भैया हम भोजपुरी गायक सिंगर सोमेश सुरीला लेहरा मंदिर बिशुनपुरा दरौना के धरती से आप लोगन के गोड़ छू के प्रणाम करती। आप लोगन के बीच में हमार एगो बेवफाई के एल्बम जाता बाबा। हमें आशा उम्मीद बा कि आप लोगन सुनल जाई और हमारे चैनल के लाइक और सब्सक्राइब करल जाए। मार तब तनी बजा के आ जाए। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ई कौनो प्रेमी और प्रेमिका के बात बा बाबा। बचपन के प्रेम रहल, ये अचानक में लड़किया के शादी हो गई और लवंडवा कहता का हो, अरे छोड़ के तू हमके ससुरवा में ना जा, अरे छोड़ के तू हमके ससुरवा में ना जा, जियब कैसे जाने इतना बता जा। बतावत ये जान कवन हमसे गलती हो गई। क्या बतावता प्यार वाली बतिया तू हमके बतावलू, साथे जिए मारे क्रिया तू थैलू, भइल कवन गलती तू हमके सुना जा, कैसे जाने इतना बता जान मिले खातिर आवता लू आधी आधी रतिया, बातन बात में बीतत रहल रतिया, कहत रहलू जान तोहे देहब नहीं धोखा, बने गईलू तू इतना अनोखा, अरे
लवंडवा कहा ताका कालेवा काले बाबू दिल पे दुआ तुम्हें देता ही